प्रस्तुत करते हैं SA म्यूजिक। सब्जी ले सब्जी। अरे ये सब्जी वाली काहेगा? काका रखिस दिखाना। धनिया मिर्ची पताल तो रखे होगा। अब करेला धरेस का? हाँ धरे हो ना। तक कतका में देवे तोर करेला ला? 20 रुपया पाव हैगा। ऐसे? हाँ। उधारी में देवे का करेला? नहीं देवो जी मैं उधारी में। अरे दे देना। नहीं देवोगा। अरे देना। नहीं देवो नहीं देवो। करेला दे दे वो कौन गाँव के टूरी करेला दे दे। करेला दे दे वो कौन गाँव के टूरी करेला दे दे। करेला ले लेगा ये गाँव के टूरा करेला ले ले। करेला ले लेगा ये गाँव के टूरा करेला ले ले। काहे काहे साग धरे हस काहे काहे साग धरे हस सोहुला पे खाना करेला दे दे। करेला ले लेगा ये गाँव के टूरा करेला ले ले। करेला ले लेगा ये गाँव के टूरा करेला ले ले। ऐसे संवर के तजन गोरिया बे करेला के चक्कर में झगड़ा मताबे। चारे बिल हाथे तीर मा झनाबे मोरे चक्कर माते मारे खाबे। अरे चारे देना। ऐसे संवर के तजन गोरिया बे करेला के चक्कर में झगड़ा मताबे। चारे बिल हाथे तीर मा झनाबे मोरे चक्कर माते मारे खाबे। काहे भाव हवे वो हुला पता ना करेला दे दे। करेला ले लेगा ये गाँव के टूरा करेला ले ले। करेला ले लेगा ये गाँव के टूरा करेला ले ले। पैसा में घरे हो दे दे उधार काली दयावे करथा करार। उधारी मटुरारी नहीं है जुगाड़ नगदी मले बेता ले ले तैयार। पैसा में घरे हो दे दे उधार काली दयावे करथा करार। उधारी मटुरारी नहीं है जुगाड़ नगदी मले बेता ले ले तैयार। काली ले ले बे मैं करथा करार करेला दे दे। करेला ले लेगा ये गाँव के टूरा करेला ले ले। करेला ले लेगा ये गाँव के टूरा करेला ले ले। कैसे मते बेटे गत काहे भाव कहाँ ले आए टूरी काहे तोर नाव। नगदी माते हूँ हवे 20 रुपया पाव और भी ले आए हम सीमा मोरे नाव। कैसे मते बेटे गत काहे भाव कहाँ ले आए टूरी काहे तोर नाव। नगदी माते हूँ हवे 20 रुपया पाव और भी ले आए हम सीमा मोरे नाव।
दे दे वो कौन गाँव के टूरी करेला दे दे करेला ले ले गाँव ए गाँव के टूरा करेला ले ले करेला दे दे वो कौन गाँव के टूरी करेला दे दे करेला ले ले वो कौन गाँव के टूरी करेला दे दे